आपण अमृतवाणी सुनायो और साथो साथ हमारो प्रेमी अविनाश महाराज, ये भी आपण अमृतवाणी सुनायो। हमारो रामदेव भैया, वो भी अमृतवाणी सुनायो, खूब अच्छे तरह ती भजन चालरे छ। और बाद में हमारो सतरा महाराज भी अमृतवाणी सुनायो छ। हमारो बाबाराव फूफा, असो लक्ष्मण भ्या, तुळशीराम भ्या, ये मेहनत करतानी भगवानेर नामेर चिंतन किदे, भगवान के मेलो हाथ काम मुखी नाम। ओर नामेती, भगवान नामेती महान महान असे विघ्न टळच आणि आपण सुख शांती नांदच। मेहनत करतानी, काबाड कष्ट करतानी घर बांधे, वो घरे निमित्तेती आज भगवानेरो भजन गामे गामेती वीट रेती वो पवित्र वेई चाव करतानी आज वो सेवा भारो गुण गजर भजन चालू छ, भजन चालू छ। पामराची काय थोरपण, पाहिजे वाण पाहिजे बरी। हा। साळुंका बोलत असे मंजुळ गाणी, शिकविताची धनी वेगळाची असे। भगवान बुद्धी देवाळो, वेडे वाकुळे गाईल, परी दास तुझा होईल, दास तुझा होईल। बाल भगवान की जय। जगदंबा देवी की जय। महाराज श्री रामराव महाराज की जय। महंत बाबू सिंह बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जगत जननी अंबा भवानी दयाळू सेवा भुया। गरीबे पर। जगेरी जननी अंबा भवानी दयाळू सेवा भुया। भोळे बालकेरी। दास तारोई करू करुणा जन सेवा। आदोर सेवा। ज्ञानी हाक मारा। बालकेरी लाज बसा रे। भोळे भाळे तार भक्त प्रभु हाक मार प्रभु। रे पाना। दास तारी कर करुणा ध्यान सेवा। जगतार सेवा भाया, तोन विनंती करेचा, धावा करेचा, तार नामेर धावा किदे, तो भगवान संत रामराव बापू सेवा भायान तो आपण दिठे कोनी, पण रामराव बापून दोळा दिठे। हा। रामराव बापू के, हे गोरमाटी अकेला कोई व्यसनेती मुक्त वे जाओ। जन लक्ष चेंडी शेवटा वेदना रामराव बापू लगाय तो। जन आपण सेज होता आपण केते, जन सेवा रामराव बापू, हनु पदर मांडो केला, जो काही तमारा अवगुण, जो काही व्यसन छे केला, कोई धुणी में बाळो, सद्विचार, सद्गुण घरे सामले जाओ, हनु मुंडेती जीवतो देव बोलो, आपण पुन्हा कद मळेवाळो, कद मळे? वा। अविनाश भाई केंदो हाई सुंदर जन्म मळो छ। भगवानेर नाम ले सारू, हा, भगवानेर भजन करे सारू, 13 कोटि पाप कट जाए, भजन करे एक घड़ी रे राम। हा, देखो, हा, वाल्या कोळी, वाल्या कोळी। हा, एक मनक्या हमारा, एक घाघरा रांदणी नाक। आपण वाल्या कोणी तो दिटे कोनी, पण रामायण सांभळरेचा करताणी केरेचा। हाव। जना वन नारदेर साथ मांडगी, नारद वेन केलागो। हा। तू जे अतरा जो पाप कररोच केलागो, तार ये पापेर कोई वाईदार छ केलागो, तो विचार ना जो केलागो तार बीरेन छोरान। तो ठीक छ केलागो। गे विचार ना, तो केलागो, तू पाप कररोच केलागो, तार तू भेळी हम तर पापेम हम भागीदार छी, भागीदार। वो वाल्यान नारदेर उपदेश मळगो। वन राम राम कोनी आता, उलटो नाम जपू, मरा, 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 मरा। राम जन्मे रांगाई रामायण छापनागो, असो भगवानेर नामेम ताकद, राम नामेम। राम नामाचे पवाडे, अखंड ज्याचे वाचे पडे, धन्य तो संसारी, अन राम नाम जो उच्चारी, राम नाम जो उच्चारी। साधन करो मायारो नाम मीठो छ। भजन करो मायारो नाम मीठो छ। साधन करो मायारो नाम मीठो छ। भजन करो मायारो नाम मीठो छ। साधन किदो जेता भाया। स्वर्गेती आयो सेवा भाया रे। भजन करो मायारो नाम मीठो छ। साधन करो मायारो नाम मीठो छ। साधन किदो जेता भाया। स्वर्गेती आयो सेवा भाया रे। भजन करो मायारो नाम मीठो छ। साधन करो मायारो नाम मीठो छ। साधन किदो ऊ जेता भाया। देख तपेरो जोर, स्वर्गेती आयो सेवालाल, सेवा लाल। असे संत आपणे समाजेम छ, आपणे समाजेर माई। कती जाय गरज छे, तू आहे रे तुजपाशी, परी तू जागा चुकलासी। ये कलियुगेमा भक्त जप तप साधन कुछ नहीं लगता, खर्चत नाही गठडी, भजो रे भाई राम गोविंद हरी। जप तप साधन काई करे गरज छे, फक्त भगवानेर नाम, हात काम आणि मुखी नाम, हात काम आणि मुखी नाम। साधन किदी काम कायारी। ओ मीना लवारी दूध काढी रे। भजन करो नाम मीठो छ। साधन करो मायारो नाम मीठो छ। साधन किदी काम कायारी। ओ मीना लवारी दूध काढी रे। भजन करो मायारो नाम मीठो छ। करो मायारो नाम मीठो छ। साधन किदी ऊ साम कायारी। जेता भाया पाणी मांगो कच। जन पाणी मांगो ल्याखाणी कण उभरगी जेता भायान, थोडीसेक आखी लागी। जतेस्ताणी जेता भायान नींद कोनी जागे ओतेस्ताणी हानू गिलास लेन उभी री। आप काई साम कायारी नामेर छेनी काई। पण आपण कर्तबगारी आछी करो। आपण जन्म पुन्हा मळेवाळो छे, पुन्हा मळेवाळो। भजन करो मायारो नाम। साधन करो मायारो नाम। साधन किदो जुरी राजा। सेवा भाया ओरी नाव लगायो रे। भजन करो मायारो नाम मीठो छ। साधन करो मायारो नाम मीठो छ। सेवा भायान ऊ जुरी राजा, जन सागरेम नाव डगमगारी, जन भगवान नामेर धावा किदो, हे केलागो गोरूरा देव तारे सही बचायवाळो कोई छे, बचायवाळो कोई। जन सेवा भाया एवढी रुई गळेन फासारम रतो, लाईट आपण जसं बटन दाबाचा, सेवा भायार काने पर हाक पडते बराबर डावे हातेती नाव परली पार लगायच, परली पार लगायो। प्रकाश महाराज, हमारो प्रेमी कोरवाडीकर, इन संती 51 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। असो भगवान भक्तेर बेली, जेव्हा मेरे भक्त मेरे पाव धरे। हा। जब मैं धरूँ हाथ, आगे आगे भक्त चले, पाछे पाछे मैं चलूँ, कभी ना छोड़ूँ भक्ते की साथ। असो भगवान भक्तेर बेली, भगवान भक्तेर वाट देखच, भक्त बणेवाळो तो आज बणेवाळो। काई सुंदर जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। काई मनक्यारो जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। काई सुंदर जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। आछो जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। काई सुंदर जन्म मळो, नर अथवा नारी, हो का दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो। वाह। बाई आणि भयानक भजन कीर्तन करत रे, टिटोळी भटोळी करे, टिटोळी भटोळी ना। करे। आपण बळद पोस मिळायचा बळद। हा। आपण फुटान जरी बंद येतो म्हणून भजन कीर्तन कळेनी। जतेच लोक म्हणून याडी पिवच, वतेच लोक म्हणून याडी कळच। वाह। पितो तुटको बादे मग बळदून म्हणून याडी कळेनी। याडी कळेनी। आपण नातो तगातो सारी फक्त बाई आणि भियान कळच, पण आपण खारो पियो सारी गुण संपन्न माणसा सारी वातेरो गुण संपन्न, पण कळताणी चुके रे, कळताणी चुके। बाबूलाल महाराज बी आपण प्रत्येक वेळा कच, हा। आपण रामराव वाजरे आपण वाक्य कच, वो वाक्य ते आपण जर पालन करताना चाले तो आपल्या घरे संसारे सुख मिळायचं, सुख। काई सुंदर जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। हा, काई मनक्यारो जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। 84 एवढी जलमेन आयो जीव, जलमेन आयो। मत भूलेस देवेरो नाम रे दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। आछो जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। 1,84,000 योनी भोगताय मानव जन्म मळो तर पुन्हा पुन्हा छेनी, पुन्हा पुन्हा छेनी। भजनेबद्दल वसंत पंडित राठोड येनु सामती 101 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ लक्ष्मण भाऊ जाधव कोरवाडी येनु सामती 51 रुपया, तुळशीराम जाधव येनु सामती सुद्धा 101 रुपया देवा, धन्यवाद, धन्यवाद। पुन्हा जन्म मळेनी करताणी रामराव बापू के गोजरे आपण सेवा भाई तुझे कोण पण सेवा भारत चौथा अवतार रामराव बापूच। वाह। हा, चौथा अवतार लेताणी आयो के जो उज रामराव बापू छ। पण रामराव बापू के जो कोण गोर बंदा, जो कोई वर बंधने माई चालच, जो कोई वर कहे माई चालच, ओन कच गोर बंदा। हा, सेवा सेवा कहेती भागेनी रे, बना तेलेर दिवो लागेनी, बना तेलेर दिवो। लागेनी। पण एखादी तरी वात आपणे आमले माई चा, ओन कच गोर बंदा, ओन कच गोर बंदा। लीना पडेती जगेर माई वागो, जगेर माई वागो। म कोनी केरो रामराव बापू केरो, रामराव बापू केरो। रामराव बापू केरो। एकेमेकेरो मर्यादो पाळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। आछो जन्म माळो दयाळा। जय बोलो गोविंद गोपाला रे। लीना पडेती जगेर माई वागो, जगेर माई वागो। रामराव बापू केगो, एकेमेकेर मर्यादो पाळेवाळ, रामराव बापू की याडी बापेर मर्यादो पाळेवाळ, भाईर मर्यादो पाळेवाळ, ओर पुटेलार सेवा दास, सेवा। दास। लीनपणे चालू केलं, लीनपणेती। हा। हा, हत्ती ये थाने लकडा खायपेक्षा किडी ये थाने साखर खाओ करन केमेले छ। वा। वो वाता आपण ध्यानेम रखाडा, आपण बुद्धी छ, करतानी आपण बुद्धीर वापर करा, बुद्धीर वापर। रावणान तो आपण दिटे कोनी, पण रावणान वाटो 33 कोटी देव मार बंदीशाळे माई, वा मार जागा झाली ना, मन कुणसी वातेर कमी छे, मन कुणसी वातेर कमी। तीर भरा अभिमान तो महापर्वते समान, महापर्वते समान। भगवान सेवा भाया स्वतः बापेर डोळा फोडन माफ करून दिलं, तार मार काई विचार, तार मार काई विचार। बाईजी देव केरी भला करे रे राम कामेलार दाम। सजनो देव केरी भला करे रे राम कामेलार दाम। दादाजी देव केरी भला करे रे राम। दादाजी, काकाजी, देव केरी भला करीनी रे राम, कामेलार दाम। जसो आपण कर्तबगारी करिया, उदाहरणार्थ, प्रभातीती सांजताणी जर आपण काम किदे, तो भरपूर रोजदारी मळच, पूर्ण 500 रुपया मळच। आणि दोपेरतीच आपण घरून निघाला तो पूर्ण रोजदारी मळे। भाईजी, काकाजी, जशी जशी आपण कर्तबगारी करिया, वसे आपण फळ मळेवाळ छ। देव केरी भला करीनी, करते हैं खोटे काम, मरते आपोआप। राजा रावण लखोपती, चोर लायो सीता सती। चालन आयो रघुपति, रावणार फोडो छाती। राजा रावण लखोपती, चोर लायो सीता सती, चालन आयो रघुपति, रावणार फोडो छाती, रावणार फोडो छाती। हा, अशी कर्तबगारी करे देव माफ करेनी, देव माफ करे। रावणार देखो हाती, चोर लायो सीता सती, चालन आयो रघुपति, रावणार फोडो छाती। हरणाकशपेर देखो मुदो, हरणाकशपेर पेट प्रल्हाद जन्मो। हा। जो कोणी प्रल्हाद ओर छोरा रामेर नाम ल, हरणाकशप केला मारो बेथाणी केला माती वैरी वैरी चालू केला, मारो नाम लेनी, रामेर नाम लेरो, रामेर नाम लेरो। प्रल्हादेर उकळती तेलेर कढाई माई छोडे। जिसको राखे राम उसको ना मारे कोई। हाँ। जिस पर सारी दुनिया उल्टी केला, वो किसी को बाल बेगान होय। जेरो भगवान रखवाली तर ओर कोई काई कर सके नी, काई बिगाड सके। मने भावे ती गुण गाला, भगवानेर पियो प्याला। दी, भला भला करे दी। पण ताई आपणेती जतरा काई आछो, आछो, आछो वच, वतरा आछो करे प्रयत्न करी जाओ, आछो करे प्रयत्न। वो पटेला सेवा भाया सेवा। गाई मीरा कहे श्री राम रो, विठ्ठल के सेवा गाई। मीरा कहे श्री राम रो, विठ्ठल के सेवा। आसो भगवान जो वर ध्यान करते वर पुठेलार रज, वर पुठेलार। गाई मीरा कहे श्री राम। मीराबाई न गाई लागो छंद। नामे माई वेगी गुंग। कत बेटो वेरो हरिहर। मीराबाई न गाई लागो छंद। नामे माई वेगी गुंग। आवा, आवा। कत बेटो वेरो हरिहर। मीराबाई ना भगवान नामेर छंद लागो, भगवान नामेर छंद लागो। संत संगे मा मीरा जाव। नाच नाच गुण भगवानेर गाव। भाई, वा भाई। काई लोकोन दोष लगाव। नाच नाच गुण भगवानेर गाव। लोकोन दोष लगाव। संत संगे माई मीराबाई जाव, भगवानेर गुणगान गाव, जन लोक वोन दोष लगाय लाग। केलो राजा रतन सिंहेर छोरी बिगड़गी, पण वास्तविक पाहता बिगड़ी ती कोनी, भगवानेर नामेर गुणगान करती, भगवानेर नामेर गुणगान। तेरा कोटी पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम, एक घड़ी रे राम। भक्तेरो भगवान साई। जेरा पिछाड़ी न मौत कोनी आई। अरे भाई बोल। भगवानेन ध्यान लगा। भक्तेरो भगवान साई। जेर पिछाड़ी न मौत कोनी आई। अरे भाई बोल। कशेन मौत आवार जरूरत? भगवान नामेर धावा करती। भगवानेन ध्यान लगावा। पण भी भगवान नामेर जर धावा कीदे, तो भगवान आपणे संसारेती परली पार लंगाव, परली पार लंगाव। आपण मनेर वाक्य छे, संत रामराव बापू के महाराज, रामराव बापू। भाई रामराव बापू बद्दल एक भजन बोलू। हा बा। तारे राम गाया, राम राया, ओ राम राया, राम राया, ओ राम राया। परसुरो बाळ, पुतळारो लाल, दोन जमानामा खरो भगवान। दोन जमानामा खरो भगवान। दोन जमानामा खरो भगवान। तारे चरणेमा आया, तारे चरणेमा आया। राम राया, ओ राम राया, राम राया, ओ राम राया। ओ, ओ, ओ। परसुरो बाळ, पुतळारो लाल, दोन जमानामा खरो भगवान। तारे चरणेमा आया, तारे चरणेमा आया, राम राया, ओ सेवा भाया। वा, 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 वा। दीन दुखियारो प्रभु दुख हटायो। आहा। बाई रो भाया पालणो हलायो। बाई रो भाया पालणो हलायो। बाई रो भाया पालणो हलायो। सेन सुखी बणायो, सेन सुखी बणायो। राम राया, ओ राम राया, राम राया, ओ राम राया। तार भक्त प्रभु तार जोरे छ वाट, आशावाळेरी प्रभु मिटारो छी आस। आशावाळेरी बाबू मिटारो छी आस। आशावाळेरी बाबू मिटारो छी आस। सेन सुखी बणायो, सेन सुखी बणायो। राम राया, ओ राम राया, राम राया, ओ राम राया। आशावाळेरी प्रभु मिटारो छी आस, दीन दुखियारो प्रभु मिटारो छी दुख। सेन सुखी बणायो, सेन सुखी बणायो, राम राया, ओ सेवा भाया। वाह। अतरा बोलतानी, हा। वेडे वाकोडे गाईल परी दास तुझा होईल। भूल चूक वेगी तो म तमार बालक चुकड़ क्षमा मांगतानी मार पुरता, मार भजनेन विराम दूचू। आजो, आजो दयाळू भजनेमा। आजो भाया, भाया, भायो। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय आदिमाया शक्ती, जय भवानी। हेलो। एनोर नंतर कैलास महाराज चारठाणा।